मुझी इन कविता जो उन्वान आहे नारी। हीअ नारी आ गूना गुण गुणण वारी आ। हीअ नारी आ गूना गुण गुणण वारी आ। हिन नाजुक निर्मल जिन्स जा रूप अनेक। हिन नाजुक निर्मल जिन्स जा रूप अनेक, पर मंजिल साॻी आ। पो चाहे हिन मुल्क जी हुजे या हुन मुल्क जी, पो चाहे हिन मुल्क जी हुजे या हुन मुल्क जी, नज़ाकत नाज़ो अंदाज मिठ मुहबत वारी माठीनी मोहरत आ। या वरी लक्ष्मी सरस्वती देवी दुर्गा जो रूप आ। या वरी लक्ष्मी सरस्वती देवी दुर्गा जो रूप आ। ख़ालिक तरफ़ां खलकियल हीअ जिन्स निराली आ। हीअ ख़ुदी ऐं ख़ुददारी हुबल वतनी जी मुजस्सिम आ। को हिन खे अबला चवे त को हुस्न इश्क जी मूरत, त को रणभूमि जी राणी या महाकाली चवे। समाज हिन लाइ नित नवां माण मापा घरिया। हीअ सींध में सिंदूर सजाइण जे आस निरास में, हीअ सींध में सिंदूर सजाइण जे आस निरास में, कॾहिं जिए थी कॾहिं मरे थी। ॾाइण लेती लेती जो डंग सही, बाहि जो बख बणे थी। आद जुगात खां रीतियुनि रस्मुनि जे वर चढ़ी सदके जी बकरी बणी आ। हीअ नारी आ गूना गुण गुणन वारी आ। पति परमेश्वर जे अंतिम सफ़र में चिख्या ते चढ़ी सती बणी आ। हीअ उहा ई नारी आ, रूप अलॻि अलॻि मगर मंजिल साॻी आ। समाजी बंधननि जो खाज बणी, ॾुहाग जो ॾंभ सही, इच्छा मारे अछी पोती पहिरे, राब नाब जी धुनी लॻाए, कॾहिं कंहिं रूप में कॾहिं कंहिं रूप में हीअ दाग़ चढ़ी आ। हीअ नारी आ गूना गुण गुणन वारी आ। हिन जा रूप अनेक पर मंजिल साॻी आ। हिन नाज़ुक जिन्स जी मंजिल साॻी आ। चाहे हिन मुल्क जी हुजे या हुन मुल्क जी, हीअ नारी आ। हिन जा रूप अनेक पर मंजिल साॻी आ, पर मंजिल साॻी आ।